देखा लोगिन त भाई हमार खेसारी लाल यादव जी के फिर से एगो नया गाना आ रहल बा जौन गाना के नाम है डबल रोटी। और गाना एकदम बहुत ही बढ़िया एकदम सुपर डुपर हिट बा जो कि गाने गाने के गईले बाड़ा खेसारी लाल यादव जी और प्रियंका सिंह जी डुएट कइले बाड़ी। और ये गाना एकदम सुने में मजा दी और गर्दा उड़ाई काहे कि ई गाना मतलब पवन सिंह के राइटर लिखले बाड़े जौन राइटर के नाम हटे बताते हैं। ये बहुत ही बढ़िया गाना बा राइटर के नाम है मनोज मतलबी जी। और दोस्तों ये पावर स्टार पवन सिंह जी के राइटर हवन और संगीत दिहले बाड़ा अविनाश जाखी घुंगरू जी जो कि मतलब बहुत ही बढ़िया म्यूजिक डायरेक्टर हवन। और गाना एकदम सुपर डुपर हिट बा और ब्लॉकबस्टर एकदम गर्दा बा। और गाना में लीड एक्ट्रेस में काम कइले बाड़ी अपन सपना चौहान जी और एक्टर में काम कइले बाड़े खेसारी भैया। और गाना एकदम बहुत ही बढ़िया ब्लॉकबस्टर बा। और ब्लॉकबस्टर ये से बा कि काहे कल एक गाना सुबह में रिलीज होता निमन भोजपुरी के माध्यम से और गाना एकदम बहुत ही बढ़िया बा। और हमारे चैनल पर नया हो वजह तो चैनल को सब्सक्राइब कर सकते और कहा से कोनो दिक्कत नहीं है वीडियो को शेयर करिएगा।